जय जोहार संगवारी मन, मैं हरों आप मन के धर्मी ज्योति और स्वागत करत हूँ मोर नया ब्लॉग में। त आज हमन जो बनाए वाला हन, ओ हरे पताल की चटनी, मतलब झोर है ओकर। का हो के हमर कति पताल बहुत सस्ता हो गए है, 30 रुपए किलो। ते खुशी में हमन टमाटर के झोर बनात हन। और आज मैं नहीं बनावा, आज बनाही मोर बहिनी है, त आप मन ला जरूर दिखाहूँ मैं हा। तो बने रहो आप मन मोर ब्लॉग के साथ। त संगवारी मन देख सकत ह, अतेक कस पताल ला मोर बहिनी ह काट के मढ़ाए है, पढ़ाए नहीं है। अउ अतना पताल कुछ दिन पहले हमन देखे भी नहीं पात रहेन, 200 रुपये किलो रहिस हे, त अभी 30 रुपये किलो है, त भर भर थारी काटे हवे। अउ बनवैया के आप मन ला शकल दिखाना चाहत हूँ। यहाँ आप मन देख सकत हो, इच हरे बनवैया। आज मैं नहीं बनाता, आज मैं बस ब्लॉगिंग करत है। तो आप मन कुछ कहना चाहत हो का? कुछ कह सकत हो? प्लीज कुछ कहिए ना। जय जोहार संगवारी मन। तो आज मैं बनात हूँ टमाटर के झोर, काबर कि एला बनाए नहीं आवे। संगवारी मन देख सकत है, यहाँ अतेक जबड़ करइहा ल पका दे मोर बहिनी ह। अब पानी है तो सुखा गे, अभी मैं डालही है तेल। कतेक कस तेल डालही तेला आप मन ल दिखात हूँ मैं। त संगवारी मन बर्तन मांजत मांजत ये गाना घलो गाथे, और बहुत अच्छा गाना गाथे, एक घांव सुन सकत हा आप मन। प्लीज गाना गाइए ना दीदी। मोला तोर प्यार के नशा चढ़ गे। देखा संगवारी मन, एला अगला इंडियन आइडल में भेजबो, एसो के में नहीं भेजन। अभी बनेच बर्तन होई तब भेजबो। है जी, मांज मांज के करे रहिबे। त आप मन कुछ कहना चाहत हो? हाँ, टमाटर झोर बनात हूँ, पता नहीं कैसे लागी, बड़ दिन बाद बनात हूँ। भुला गे हे रेसिपी ला। त हे मौत, कतक कस तेल डालबे नोनी? थोड़ कन डालना है। बस, बस। बस, बस। बस तो सही में। ओहो, सितोच में कहत हे बस, हम तो सोचेन बहुत कस डाली। काबर कि हम बनाथन ना, तब बड़ेच कस तेल डाल देथन। थोड़ा सा तेल डालथे, नहीं तो तेल ला डाल देना है। बस मिर्चा अउ पताल ला एक साथ ओर देना है। ये है एकर रेसिपी है, हम अलग बनाथन। एह संगवारी मन, एह पुटू ला बड़ बढ़िया बनाए जानथे। एकर हाथ के ला कटोरी ला घलो चाट डारिया। अब एह एमा थोड़ा सा नमक ला डालही, तब पचकही कहत हे। तो ऐसे नमक डाल देना है। आज जो रेसिपी बनात हे, तेमा मोर कोई रोल नहीं है, मैं बस खाहा ओला। और एमन बा बनाए जानथन, वैसे बना जाथन। अब हर कोई मास्टर शेफ तो नहीं हो सके ना एकर जैसे। तब मोर तारीफ मैं खुद नहीं कर सका, एकर से करवाता हूँ ओकरे बा। तो संगवारी मन, ओ पताल में जब नमक डाले रिसे ना, तो 5 मिनट हो गए, ओला ढक के रखे रिसे। अब आप मन ला दिखाना चाहत हूँ कि वो ह कतका तार पच के हे। चलो जी, यहाँ आप मन देख सकत हो, पताल नमक डाले तो सफा पचक गए। एकर गोठ में जरूर रही आप मन। हाँ। देखो, पचक गया। एकरो में नमक डाले के लागी। त संगवारी मन, अब एमा डाले मा का पड़ही बता दे। मैं लहसुन और धनिया पीस के डालहूँ, तो फिर? स्वाद बढ़ जाही। ओहो हो, ठीक है। तब तक के लिए एला चूरन देते हैं। हाँ, गैस के फ्लेम ला कम कर दिया के तार तोपे मा। त संगवारी मन देख सकत हा, मोर भैया के प्याज लाने ला अतेक छोटे छोटे भी नहीं नने, जितना वहाँ लाने हवय। और लहसुन भी लाए हे अतेक छोटे छोटे कि का कहूँ। देख सकत हा, भरी चिट्टा है मोर भैया, ओसने ओसने लहसुन ला लेके आथे। आ हमन छीले नहीं सकन, और ई हरे इसने पिसा भी ना छीले, हाँ, ज्यादा मिठाई। और यहाँ आप मन देख सकत हा, एहा मोला पाए हे, त एहा कछु कहीं ला नहीं बनावे, मैं इच बनात हूँ, मोइच ला दुख देथे। देख सकत हा, कसना नजर से देखत, तिरछी नजर से देखे पाथे संगवारी मन। मैं ह इसने करके नहीं देख पावा, काबर कि मोर आँखी पिराथे। ईच मन सका इसने देखे ला। टैलेंट। एक घाव खोवाथे संगवारी मन एहा। अचित दे लहसुन मिर्चा पीसे जात रहिसे, अब अचित दे ला खोया। अतेक का सामान ला आप मन ला भी ले लेना है, अगर आप मन बनाना चाहत हो त। त आज आप मन ला मैं हा लहसुन अउ धनिया ला कैसे पीसथे तेला दिखाहाँ। बस एकर अंगठी में ध्यान दे रहिहा। अब मैं पीसे नहीं जानों, तेमा मोर का गलती? ओहो, कह दे त बढ़िया मंजा के पीसत। तो भी लहसुन के छिलका नहीं पिसाय मोर से। बस। तो यहाँ आप मन देख सकत ह, ए धनिया अउ लहसुन पिसा के तैयार हे, छिलका बाँचे हे, नहीं पीस सके। अतिक कस होइस हे बस। काफी। तो धनिया अउ लहसुन पिसा गे हे, अउ एहा एमा अब डालही। ओकर से पहले वो हाथ धोए चल दे हे। पल पल के खबर आप मन ला देत रहिहों मैं हा। देख सकत हो, आप मन कति पताल के किलो कतका हे, तेला जरूर बताहा। अब एमा एहा धनिया लहसुन के पेस्ट ला डाल दिस। और ये छक्का। अरे मन, मैं ह कतका बेर के इच ला ना वीडियो में लेत रहें, ते मोला घुर्री घुर्री देखत हे, ओकरे बर महू हा आप मन के समक्ष आगे हम। चल ना। अउ चल ना कहत हे, बिचारी धनिया, मिर्चा, काय काय डालत हे। हल्दी। हल्दी डालत हे। ज्यादा नहीं डालना है। संगवारी मन, ए झूमर ला देख सकत हे, एला मैं बनाए हा कप से, कप से नहीं, कप, वो चाय वाला कप होथे ना, वही वाला, ओकरे से बनाए हा। पिछला दीपावली में बनाए रहे। कैसे लगथे बतावा? टमाटर ला ज्यादा खोते नहीं रहना है, नहीं तो टमाटर ह फदक जाही। है ना जी? है ना जी। हो गया। थोड़ा सा पानी डाल देना है। बने असन पानी डाल देना है। 10-12 झन बर होही त एक कढ़ैया भर दिया। हो सके तो एक दू लोटा पानी डाल देना है। त संगवारी मन, पताल के झोर ह जब चूर जही ना, तब आप मन ला दिखाहूँ। तब तक के लिए बने रहो ब्लॉग में। ओकर लुक ला। संगवारी मन, टमाटर के झोर बन के अब तैयार हो गया। आप मन देख सकत हव, मैं दिखा देता हूँ। अब एमा डालबो धनिया। अब पूरा बन गया, अब गैस ला बंद कर देना है। त रेसिपी आप मन ला कैसे लगिस टमाटर झोर बनाए के, कमेंट करके जरूर बताहा। अच्छा। मैं तो इसने बनात हूँ, आप मन कैसे बनात हो? ये दे, टमाटर झोर बन के तैयार हो गए, अब खाबो एला। तो संगवारी मन, अब टमाटर झोर बन के तैयार हो गए, अब खाबो एला। त संगवारी मन, जो टमाटर के झोर है, वो ह बन गए है। ये देखा आप मन भी। अउ एला अब हमन मिल बांट के खाबो। एला नहीं, बहुत सारा है, सब झन खाबो ओला। अउ आप मन ला हमन के टमाटर के रेसिपी, मतलब पताल भरता के रेसिपी कैसे लगिस, हमन ला कमेंट करके जरूर बताहा। अउ वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, शेयर अउ कमेंट जरूर करिहा। अउ मिलत हन आप मन से अगला ब्लॉग में, तब तक के लिए मया दुलार बनाए रखिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।